दरबान कही कि मल्लिकार और उरे से मिले खातिर और भक्त एक बरिस से आवता आइल बाजू बाकी कही एक बरिस से तनी मनी दर्शन दे दी उहे भक्त हनुमान जी से कहता कौन गाय बहुत मंच पहने गौनी है हर जगह कि खास दास हो करुणा निधान के कहिया दर्शन करइब भगवान के तहर बतिया के जान तड़ुए के ना धावल गिरी लेके आइल जैसे कि तहर बिना नहीं खे गोलुओ के मान के कबल दर्शन करइब भगवान चाहे माइनर में कहनी कि बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा कि होई राम जी के दू मैया अंजनी के पू रौरा लीला चंदन लाल लाल बा गदवा विशाल बा रौरा लंका में गईनी जाके सिया सुधी पैनी और नाम जानो तो दुनिया जहान बा गदवा विशाल बना बाकी मेजरे में कहल जाई भक्त कहता कि ए बाबा बाकी उससे पहले देखी हमारा जिला छपरा जिला सिवान जिला ना जानी कलाकार के कोनो जिला जात ना होला बाकी हनुमान जी के जे मनले होई अब मानत होई तनी प्रेम से दोनों हाथ सबके उठाई तो एगो जयकारी खाली बोल के हाथ गिरा दे बाकी जोर से बोले के बाद चली तो वह भगवत की राउर नाम परल से महावीर तो वीरन में रउर वीर हो राउर नाम परल से महावीर वीरन में रउर वीर होई राउर नाम ए बाबा हो मुन्ना भैया पुरस्कार देनी राउर नाम परल से महावीर वीरन में रउरा वीर होई राउर नाम परल से महावीर वीरन में रउरा वीर होई हाय हाय अध्यक्ष जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल मुन्ना भैया तो लाखों लाख रुपए देनी बड़े भाई के बहुत बहुत आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा अब तो हम मनो रौरा के करब भिखारी भेकरूरा मानव ना ऐसे कि गुलशन कुमार जी एगो ऐसा गीत गौनी पूरे विश्व लेवल पर जौन कभी पुराने ना भइल अब तो रौरा जनम की कौन हो पढ़ले बानी देखले नहीं थे कि बालक अवस्था में सूर्य भगवान के रौरा जननी की सेव हो आहार करे के फेरा में लग गई तो घड़ी कवि के कल्पना भई
लिहनी सूरज के मुँह चबाई इंद्र दिहले बजर चलाई लिहनी सूरज के मुँह चबाई इंद्र दिहले बजर चलाई तब का भइल तो देव सब विनती कैले देव सब विनती कैले हरनी उनकर बिरन में रौरा पीर होई देव सब विनती कैले हरनी उनकर बिरन में रौरा पीर होई ढेर पैसा दे दे ईडी के छापा पर जाए ढेर पैसा मोदी आशीर्वाद दी हां तो देव सब विनती पहले हरनी उनकर बिरन में रौरा पीर होई सब विनती कैले हरनी कुछ करी बिरन में रौरा पीर होई हाय हाय हे दुख राउर महिमा जाने के ना निहनी हाथ में जैसे के ना ए बाबा राउर महिमा जाने के ना लिहनी हाथ में जैसे तो अब आके गोलुआ के बना दी तो कदी बिरन में रौरा पीर होई प्रेम से बोली बजरंग बली की अब 3 मिनट